जैसे, जेला जैसे जैसे समझ आथे, जैसे जैसे देखथे ना, भगवान ओला उसने दिखाई देथे। हाँ। ते जैसे देख, ओला उसने दिखही जी। मित्र के रूप में देखबे, मित्र दिखही, दुश्मन असन देखबे, दुश्मन असन लागही, है नी? है? कोनो सखा बन के देखबे, सखा असन। महाराज दशरथ ला बेटा बरोबर लागे, बेटा जैसन लागे। ए कोनो नोहे, मोर बेटा च हे। ये कोनो नोहे, मोर बेटा च हे। महाराज दशरथ लागे कि मेरा बेटा है, उसको क्या पता ये कोई ब्रह्म है, है? त जेकर जैसे भावना है ना, उसने ला दिखथे। पर रामचरित मानस में सुंदर के अर्थ है, ये राम कथा सुनो, एला सुन, है ना, अउ कर डायरेक्ट अंदर, तब तोर मन होही सुंदर। अब मन ह सुंदर है, तहां तन के सुंदर होत देरी नहीं। मने सुंदर नहीं है, त तन के सुंदर होत का फरक परही, का पथरा फूटत है? ऐ रूप ह एकदम झकास दिखत हे, चाल में आगी लगे हे। मइलोगन मन कथे नहीं, ये दे बड़ सुंदर दिखत हे यार, पर का करबे, एकर चाल में कीरा परे हे बहिनी। अइसने ताय। एकर सेती कोनो शायर शायरी लिखिस, उसके होठों पे कुछ तो था, उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन लड़की हंसी तो पता चला वो कमीनी माखुर खाती थी जी। बस सब ऊपर में राम राम तरी म कसइत हे गा भैया। आजकल ये मन के रंजन थोरे होथे, ये तो मनोरंजन होथे। अब अपन अपन सिस्टम से अपन अपन, अरे कम से कम जीवन में हल्का फुल्का सुकून तो मिलना चाहिए। बहुत बेचैनी है, बहुत व्याकुलता है, बहुत दुखी है, बहुत तड़प है। अउ 80,000 के गद्दा जरूर है, पर आँखी में नींद नहीं है। बड़े बड़े दाऊ है, पर कर्जा मरत। कम से कम राम कथा के माध्यम से जीवन के हल्का फुल्का व्यथा समाप्त होथे, सुकून तो मिलथे, शांति तो मिलथे। है आज के कथा प्रसंग वो सुंदर कांड से है, जहाँ भगवान राम 14 साल के वनवास गे रिहिसे। ये भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। कोई दिन की जिगर है, एक रात की कहानी। अंधे माता पिता के कारण श्रवण घर में गया था पानी। तो दुर्मी का आवाज सुन के राजा सप्तवेदी बाण छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धार, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आज से ये लगभग 15,000 करोड़ साल पहले के घटना हे। कतका? लगभग 15,000 करोड़ साल पहली के। 15 साल नो हे, 1500 नो हे, 15,000 करोड़ साल पहली, जब राम ला 14 साल के वनवास होइस, लगभग 13 साल ना, 12 साल ओमन ह चित्रकूट में निवास करिस। जब 13वां साल लगिस ना, पंचवटी चल दिस गा। अब पंचवटी में वो सुर्पनखा आइस, है नी? अउ तमाशा लगाइस। उही कर ले रामचरित मानस के इतिहास ह बद दिस। सुने, हमर मन के भाग ह खुलिस, रामायण पढ़इया मन के। बने कथों, त का फोकट में आए ना, मतलब कुकुर चाबे हे। हाँ। 2 साल ले रामायण सामायण बंद हो गे ना। भागवत मागवत हा, तो बहुत झन महाराज ना अपन फटफटी कार ला बेचे के शुरू कर दिस। हमन चुचवा गे रहे। उसने तो होइस, न पंचवटी में सुर्पनखा आतिस, न वो राम लक्ष्मण बर मोहातिस, न सीता हरण होतिस, न रावण के मरण होतिस, न रामायण होतिस, न ते में होते, हैं? कुछ नहीं होतिस। हाँ, तो जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा है अच्छा हो रहा है, जो होगा भी अच्छा होगा। अच्छा करबे अच्छा होही, अच्छा नहीं करबे अच्छा नहीं। सीधा सा, है नी? अबड़ समझाय रिहिस राम ह, त माने ता? सुर्पनखा ल अबड़ समझाइस गा, हमर तो निर्घात निजम हे वो। तैयार हे, अबड़ साल के हो गे बइरी, भोभली हो गे हस। डुप्लीकेट दांत देख, हम खुद जानथन, सर्जरी करवा तेला वो। ऐसे भी ते राजा घर के हरस, तोला मर्यादित रहना चाहिए, पर माने ता? वो तो गाना गाय कथे, मोबाइल में कतेक गोठियाबो, चल राम बिहाव कराबो। मया करे हन कोई गुनाह तो नहीं, प्रेम करे हन कोई सजा तो नहीं। छुप छुप के कतेक गोठियाबो, चल ते कले नाक कटवाबो। नाक कटवा दे, जा। ओकरे गुस्सा हे जी, विष खाए पूत ला पूत खाए परान। ए, तुमने मेरे बहन का नाक काटा, मैं तेरे बाइक चुराता हूँ, मालिक। भगवान भी चुरावे, चुरा ले, मैं तेरे पूज दूंगा। कइसे करबे? ये तो नी मानबे तेकर परिणाम ना तोला भुगतना ही पड़ही। अउ मतलब मानना चाहिए, काकरो हरके बर जे मानो, सूर्पनखा नी मानिस, ओकर दंड भुगतिस। सीता ला बड़ समझाय रहिस लक्ष्मण, ए डांड़ ला मत नाहकबे भौजी। उसने किहिस होही, कहिस, भाई लीला पाठ असन थोरे कही, हे भौजी, इस डांड़ को मत नाहकना कहिके। बार बार समझाइस ओला, एला मत नाहकबे ना, मर्यादा के रेखा ला। एक तो हम अनैतिक जगह में आए हन, परदेस में हन, जंगल में हन, इहाँ बहुत असामाजिक तत्व हे, है ना? ये डांड़ ला मत नाहकबे, पर वो नाहक दिस गा, ओ, बस। नाहक दिस जी, ओकरे परिणाम हे, है नी? अब होनी तो होके रहे, कभी तो ये नहीं हो सके। हाँ, घटना होना हे वो अलग मैटर हे, भगवान की कृपा सब कुछ होथे, पर ते लगभग ना, कम से कम आदमी जे सजा भुगतथे ना, कम से कम 90% आदमी जान सुन के ही गलती करथे। हाँ, 10 परसेंट हे जे अनजान में गलत होथे। सीता घलो भले धोखा खा गे, तो जोगी जाने वाले, तो साधु जाने वाले कहिके, पर मानना भी चाहिए, मानना भी चाहिए। हैं? अभी हमन नी मानत हन, नी काकरो हद के मानत हन, ना काकरो बढ़ के। परिणाम ला भुगते के बाद भी आदमी माने बर तैयार नहीं हे। आप सब जानत हो, पिछला 2 साल, 2-3 साल, कितना कोरोना में आदमी ना घर के घर उजड़ गे, बड़े बड़े अधिकारी मर गे, बड़े बड़े कर्मचारी मर गे, बड़े बड़े डॉक्टर मर गे, कतको पूरा बर्बाद हो गे, कतको लइका अनाथ हो गे, कतको बहिनी मन के मांग के सेंदूर उजड़ गे। पर कोनो मानिस? कोई नहीं मानिस। हाँ, वो बदनाम रावण भर हे गा, बाकी ओकर ले ज्यादा ना हमन अंड बंधन जी। मैं देखथों, मैं समझथों ते। हाँ, बदनाम बस हे रावण। चोट्टा था तो रावण, गुंडा था तो रावण, किडनैपर था तो रावण। रामायण पढ़े ल बइठिस अउ रामायण सुने ल बइठिस, त जतका बुराई हे, सब रावण में। हाँ, बाकी हमन सब दूध के धोए। हमन में कोई बुराई नहीं हे, कोई गंदगी नहीं हे। हैं? रख देथे जी आदमी, चोट्टा था तो रावण, गुंडा था तो रावण, किडनैपर था तो रावण, आतंकवादी था तो रावण। महूं मानत हों रावण चोट्टा था, गुंडागर्दी करवाता था, आतंकवादी था, फिर भी रावण हमसे बेहतर था। क्योंकि रावण कभी बॉयलर नहीं खाता था। हैं? तुही मन सोच लो, एक रावण तेकर 10 ठन मुड़ी, 20 ठन आँखी, और अगर गलत नजर रहा होगा तो, रहा होगा तो, पर नहीं था। मैं सिद्ध कर दूं कि नहीं था, सिर्फ एक सीता के ऊपर। हमर मन के एक ठन मुड़ी, दू ठन नान नान आँखी अउ नजर। काकरो सुंदर बेटी ल देखी, हैं? ए, हेलो, काकरो सुंदर बहिनी ल देखी, नंबर संबर देबे का? हाँ, काकरो खूबसूरत बाई ल देखी, काश तुम मेरी होती। हाँ, अरे खोपला मुंह के, हमरो एक दिन बेटी खूबसूरत अउ जवान होही, हमरो बेटी ल कोई हाय हेलो कही, तब हमला जोरदार लागही। हैं? हमरो बहिनी खूबसूरत अउ जवान होही, उहू ल कोनो नंबर संबर मांगही, तब जोरदार लागही। हमरो बाई खूबसूरत हे, हैं? जवान हे, उहू ल कोनो कहत होही, काश तुम मेरी होती कहिके। हमन तो 7 दिन होगे, तीन गुणा इहां जाबो तो चुचवाय सन लागही। त हमर बेटी बेटी हे, हमर बहिनी बहिनी हे, हमर बाई बाई हे, अउ बदनाम कोन हे? सिर्फ रावण। अरे, अपने किसी की छींटाकशी करने से पहले अपने गिरेबान में झांक कर देखो कि हम कितने बेकार और कितने गंदे हैं, कितने गंदे हैं, बता। कम से कम रावण सीता ल चोराय बर आइस ते उनके पाँव परिस तो। सुनत बचन दस शीश रिसाना, अब मन महु बंदी चरण सुख माना। हमारे टाइप का मूर्ख नहीं था वो। जब सीता का हरण करे बर भी आइस ना, तो सीता के चरण कमल ला मने मन में प्रणाम करिस, भैया, मैया, ते नहीं जाबे तो मोर जीवन के कल्याण नहीं है। इतना अंडरस्टैंडिंग था। सुने, अभी बाहरी देखथे, रात के भीतरी में भलो खुसर के देखना का। तो बुरा जो देखन मैं चला, बुरा ना मिलिया कोई, और जो दिन ढूंढा अपना मुस्सा बुरा न होय, हैं? त काकरो बर छींटाकशी करे के पहिली न अपन आप ल पहिली देख कि हम कतका नी मानत हन। बार बार नरेंद्र मोदी आज भी कहाथे, भूपेश बघेल आज भी कहाथे, कोरोना कटे नहीं है, धुरिया धुरिया में बैठो, ओड़ा मत दो सट सट के। मास्क लगाओ, मास्क लगाओ, तो कोरोना को लग जाही ना तो रोना हो जाही। हाँ, अतका रामायण समायण होत नहीं, सब जन नहीं पहुंचे, ऐसे कर। लापरवाही कर दे, भगवानो तोर साथ नहीं दे, मैं बतात हूँ मैं। हाँ, सुने, तोर कर्म के अनुसार ही ना तोर किस्मत साथ देथे, तोर भाग्य साथ देथे। एडवांस में तोर कर्म नहीं लिखे रहा है ब्रह्मा, मैं बता देता हूँ। और तुम जैसे जैसे कर्म करते जाओगे, तेरे किस्मत लिखता जाएगा। हाँ, तोर किस्मत में लिख दिया मास्टर बनबे, नीच पढ़बे त फोकला मास्टर बनबे। हैं? रोज दिन पानी चढ़ावत हस भगवान में, रोज दिन पानी चढ़ावत हस, हैं? पढ़बे तभे तो पास होबे। पानी चढ़ान ते पास हो जाबे। गणेश ला भेज दी कर, जा तो टुरिया पर पानी चढ़ा दे, ओकर पेपर बना देबे की। हैं? कर्महीन को भगवान भी साथ नहीं देता, मैं चढ़ा। है ना? इसलिए कर्म करो, परिश्रम करो, मेहनत करो। काकरो हर के बड़ जेल मानो, दई के ला मानो, ददा के ला मानो, सास के ला मानो, ससुर के ला मानो, बुजुर्ग के ला मानो, हैं? कोनो सही नीति बता दे ना मान, हैं? पर एको झन मानत हे, मानत हो? न माने। हाँ, चल लड़का मन नहीं लगात हे, कोई बात नहीं, मास्क फास्क। अउ नहीं संझाती संझाती हल्का फुल्का थोड़ा सैनिटाइजर हो जाथे। माईलोगन मन तक सैनिटाइजर करथो हल्का फुल्का। हैं? मास्क लगाओ त लिपस्टिक ला कोन देखही गा? हिच नहीं मनी चक्कर में सब होहे घटना। सुने, शीतल चोरा के लेगे गा, शीतल का पता, तो जोगी जाने रे, तो साधु जाने रे, हैं? का जाने लंकापति रावण, है ना? अब आदमी नहीं जानही तेल तानही काला, धोखा खाए बरोबर है जी। मोला आज से बहुत साल पहिली, मैं लगभग 11वीं 12वीं पढ़त रहेंव, सन 1989-90 में महासमुंद से खड़ियार रोड जाना रहा, राज्य परिवहन बस चले ओ बखत, त हमर कोती नहीं चले, महासमुंद से नहीं चले। अब ऐसे बस रहा, पेलते त चालू होए, छोड़ देते बंद हो जाए वाला, तो यही खटारा वाला। त दिन बुड़त रहा, एक ठन बस नहीं मिलत रहा गा। एक तो 45 किलोमीटर में साइकिल में गे रहा, रेढ़त महासमुंद। दिन बुड़त रहा, एक ठन मोटर गाड़ी नहीं दिखे। मोर जी धकर धकर होत रहा, कइसे करूं भगवान, सुतहूं, कुकुर मुकुर चाब दिही, सगा सोदर है नहीं, घर जाहूं कहूं, दिन बुड़ गे, कोनो कर मसान फसान चपक दिही, हैं? पर इतना भयभीत हो गे, मैं एकदम हैरान परेशान हो गे। संझाती एक ठन जीप वाला चिल्लिस, "खरियार रोड जाने वाले, खरियार रोड जाने वाले" कहिके। मैं केहेंव, "ये बनी ददा," अइसे कहिके सीधा साइकिल ल चढ़ाएंव, मैं गेंव, डायरेक्ट बइठ गेंव। पर जे जीप में बइठे ना, इतना कंडम हो गे रहय, ओकर पूरा ऊपर के केबिन भर बने रहय, तहन ओकर वो जतका वो टीना टप्पर सब टूट फाट गे। विधायक सीट के पता च नहीं रहय, चक्का मन भर बने रहय, खड़खड़ खड़खड़ बाजत रहय, रोडो खड़खड़ खड़खड़ रहय ऊपर, है नी? मैं बइठे हों तहन 8-10 झन अउ बइठ गे, 11 झन हो गे। अपन ददा खाड़ा सरो कात रहा, पाँच छह झन, ऊ मन फेर बइठ गे, 16-17 झन हो गे, चिपी के चिपा। कंडक्टर कथे, "ए, सामान को ऊपर डालो यार, सामान को ऊपर डालो।" तो इलाहाबाद वाला मन कथे, "हमन नहीं डालन जी, एक तो रोड में ठिकाना नहीं है, तो गाड़ी में तक ठिकाना नहीं है। हमन के शीशी में गंगा जल धरे, तो फूट फाट देता, नहीं फूटेगा ना यार, चलो डालो।" "नहीं डालन जी की, चलो उतरो, चलो उतरो।" या मरता नहीं क्या करता, डालिस ऊपर में, निकलिस गाड़ी, तो सुने हो खल्लारी माता के मंदिर, ओकर पहिली ना ममा भांचा कर एक ठन हे, हाड़ाबंद मोहंदी करा रेलवे क्रॉसिंग, वो रेलवे क्रॉसिंग कर 10-10, 11 ठन हे रहा ब्रेकर अगल बगल, हुद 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 वाला। अंधियार हो गे रहय, ड्राइवर ह काला पीछू तनी खटर खटर बाजत रहिस, तेला देखत देखत एक्सीलेटर उही करे, तहन जोर से दब गे। गाड़ी जोर से भाग दिस, जोर से का भागिस, ब्रेकर में जाके हुद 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 होइस। जीप के झेंझरा वाले तर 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 चुहे शुरू। इलाहाबाद वाला मन गारी दे शुरू। मैं केहेंव गा, हमर सब सीसी फूट गे रे, अब भयानक धार गा। हाँ, हाँ, जी, हमन काला देखाबो रे, साले केहेन ते नी मानिस रे। एक झन कथे, "फूटिस तो गे, पर खइता मत करो रे, गंगा जल रे, पी लो रे," सीखे। सब झन झोंक झोंक के पीस। मैं केहेंव, "हे भगवान, कदे जनम में पुण्य करे रहेंव, भले शादी नहीं होय, नहीं होय, कुंवारा में मोला तार लेबे का गंगा मैया?" हे नहीं? हाँ, महूँ अच्छा एक ठो महूँ पी। झोंक के, "हे गंगा मैया, मोला तार दे मैया," अइसे किहिस। रेलवे क्रॉसिंग में गाड़ी रुकिस, इलाहाबाद वाला मन कथे, "रोक यार।" रोकिस, एक झन मुंडा टूरा ऊपर में चढ़िस, ऊपर में चढ़िस तहन कथे, "काका, हैं? ये गंगा जल वाला तो दोनों सीसी बने हे गा?" अइसे कथे। मैं केहेंव, "काला पिए हो दादा, बिहाव न हो, बैकुंठ चल दूं का। पहिली चिल्तर जो का।" उसने कहातेच हे, एक झन मैं कहा था, "हाँ तो मरबो, सबे झन मरबो।" हाँ, तमाशा मत लगा, तोरे नाव लेखा मन करे के मर जो। हाँ, ते अभी मत कर रहा। उसने कहिके उतरिस, एक झन भेंट टूरा ऊपर में चढ़िस, ऊपर में चढ़िस तहन कथे, "बाबू, ए बाबू, बसिया बस गंवा हे, सबो बासी बांचे हे," कथे। मैं कहेंव, "फेंक मत चाट रे दादा।" तेकर सेती कहे रहे का, अगर गंगा जल पीना हे, काशी में जाके पी, नहीं तो तोर घर में ऑलरेडी हे, तेला पी। आधा बीच के रास्ता ना, बिना सोचे विचारे ना, कहीं चीज ला हाथ लगाना अच्छी बात नहीं है। जी के नींद में नहीं तर जाते हो। हैं? तेकर सेती आज हनुमान जी सीता के पता लगाए बर गे हे, अउ ये विचार के साथ, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, अउ काम बिगाड़ो अपना जग में होत हंसाए, अउ जग में होत हंसाए त चित्त में चैन न पाए, कह गिरधर कबीर आए। ये रामचरित मानस के सुंदर कांड, विचार के ही कांड हे। बिना सोचे विचारे कोन करिस गलती? रावण, है ना? रावण, है ना? वो गलती दोहराना नहीं चाहते हे। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आनंद कंद भगवान की जय। आज की आनंद की जय। भैया कुआं धाम की जय। बोल वेद माता गायत्री की जय। शांति हरिद्वार की जय। उमापति महादेव की जय। हनुमंत लाल महाराज की जय। चले हाँ, चले हाँ, अरे चित्रकूट के घाट में, अरे घाट में, है संतन के भीड़, भीड़ जी। तुलसीदास चंदन चंदन घिसे, तिलक देत रघुवीर। चले हाँ, चले हाँ। हरि अहो हरि जी, हरि अहो हरि जी। चंद्र की जय। हनुमान जी 11वां रुद्र अवतार हे भगवान शिव के। भगवान शिव के ही अवतार हे। जतका उहाँ आय रहिस हे, सब देवता मन आय रहिस हे, ब्रह्मा आदेश दे रहिस हे, सब देवता मन ला, जतका बेंदरा भलवा रहिस ना, बानर रहिस ना, तेकर सेती ओला ब्रह्म कहे गे, वानर, वा मतलब ब्रह्म, जे नर के रूप में आय रहिस हे, वो वानर हे गा, हैं? सबके सब ना भगवान श्री जी के काम करे बर, काबर दुनिया में सबसे बड़े, कम से कम वो काम तो आइस, हैं? दुनिया में सबले बड़े का हे? राम। राम ले बड़े राम के नाम, राम के नाम ले बड़े राम के काम। जे राम के काम आ जाय, ईश्वर के काम आ जाय, कैकेयी किहिस ना राम ला। एक दिन कैकेयी ना शपथ खवा के, माने राम हा शपथ खवा के कैकेयी किहिस के मैया, जे दिन मोर 14 साल माने रास लीला होवत रही ना, वो दिन सिर्फ मोर एक काम कर देबे, अइसे किहिस। का? महाराज दशरथ से मोर बर 14 साल के बनवास मांग देबे। बोल सियावर रामचंद्र की। कैकेयी किहिस, कम से कम तोर काम तो आही मोर ये तन, है ना? कभू एक आध दिन भगवान के काम तो आना चाहिए। बाकी दान सबके तो अपन अपन काम तो आतेच हे, हैं? जतका काम अपने बर तो करत हस जी, नहीं? हाँ। तो जतका जो देवता हे, वो सब के सब ना भगवान के काम में ही आय रहिस हे, और जो दूसरा के काम आय, ओकरे जिंदगी हे। औरों के लिए जो जीता है, औरों के लिए जो मरता है, हर आंसू उसकी रामायण, हर सांस में उसकी गीता है। अरे जीना तो है उसी का जिसने राज जाना, और है काम आदमी का औरों के काम। आदमी के काम ही हरे जो दूसरा के काम आय। महतारी अन त बेटा बर जियन, बाप अन त बेटा बर जियन, बेटा अन त बाप बर जियन, पति अन त पत्नी बर जियन, और पत्नी हन त पति बर जियन। ये हरे जिंदगी। अपन बर तो सब जीथे, पर दूसरा बर जी के देख, हाँ, दूसरा काम कोई करके देख। अंधवा कंडील धर के जात रहय, आदमी आथे ते कइसे कंडील धरे, तो रात को तोर आँखी दिखथे काय? मोर आँखी नइ दिखे, कंडील ल मोर बर नइ धरे हँव मंगलू, ये कंडील ल तोर बर धरे हँव कहिस। मोर तो आँखी दिखबे नइ करे, पर अंधियारी में कहूँ तोरो आँखी नइ दिखही, मोरे ऊपर मत झपा जा दादा। इस टाइप के विचार होना चाहिए। अरे गेचरवा से हम ज्यादा बदतर हन जी। हाँ, गेंगरवा से। जब गरिहार ह वो कूद के फेंकथे ना गरी में, मछरी ओला खाए बर दौड़थे, पर चारा कथे, "ए मछरी, मैं मरेंव तोर बर बाबू, सुन नहीं खाऊं। मान नहीं मानबे ते, मैं मरेंव तोर बर। अउ ते झन मर मोर बर, मोला खाए बर ते मत मर। अउ कहूँ ते मरे मोर बर, मोला खाए बर मरे, तो ऊपर बइठे तोर बर।" सट ले जी की चल देबे करही में। जे मानथे ते ठोनक देथे, जे नी माने ते हाँ बोले खा के बल्लू हम निकल जथे सट के। हम मानेच कथे जी, तेकर सेती मानो मत मानो गा। हो, काकरो हर के बर जो मानो, शराब में लिखा है, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है, तो मानथे आदमी ह? नहीं, हम जानबो कहने। इसने हानिकारक है तो जानबो उसे कहे। तो जानो, मानो। हनुमान जी सीता के पता लगाए बर लंका गे रिहिस हे, ऑलरेडी रावण ह पकड़ा गे रिहिस हे। अइसे भी जटायु बता डरे रिहिस हे भगवान राम लक्ष्मण ला कि रावण दक्षिण की ओर सीता का हरण करके ले गए। प्रतिशोध, प्रतिशोध के भाव से, है नी? अपमान ह ना, कोनो ल बर्दाश्त नहीं होय गा। बोला, हमन बहुत साधारण हे करत हन, महूं कहत हों, महूं कहत हों कि मान लो अच्छा नहीं होइस, हैं? सुरपनखा के नाक कान कटइस, अच्छा नहीं होइस। पर तोर बहिनी गलती करिस जी, तेकर सजा ल भुगतिस। एकर मतलब ते काकरो बाई धर के खसक देबे का? हैं? पर प्रतिशोध हे, अपमान हे, बर्दाश्त नहीं करे आदमी। ओकरे सेती मैं कहा रहों भैया, बेटी बहिनी ल थोड़ा हरख बरत के राखो। एक आध कन सिस्टम से रहा, मर्यादा के रेखा ल बाहर मत हो। एक रावण रहिस हे, त एक राम पैदा होइस। यहाँ हर घर रावण हे, हर गली में रावण हे, तरिया में रावण हे, सड़क में रावण हे, है ना? आप सब देखत हो कितनो निर्भया कांड होवत हे, है? इसलिए अपन आत्मसम्मान के रक्षा खुद ला करना चाहिए। पर दुर्भाग्य हे, हम रात दिन रामायण पढ़त हन, रावण मारो, रावण मारो। हमर बेटी बहिनी मन मिस कॉल मार मार के रावण ला बलावत हे। तो ओकर ददा रावण मरही, तो रामायण पढ़े का पथरा फूटही। हैं? मैं नहीं कहूं कि मत मार मिस कॉल, ये देख इतिहास गवाह हे। रावण एक कनिक प्रतिशोध, एक कनिक अपमान, अब अपमान कोनो नहीं सहे, एक कनिक अपमान होइस ना दुर्योधन, भले सर्वनाश हो गे, पर सर्वनाश हो गे। एकेच कनिक अपमान हे शूर्पणखा के, नाक कान कटना मतलब बेइज्जती हो रहिस हे, ओकर बात नइ मानिस तेकर। नाक कान के अर्थ हे बेइज्जती, इज्जत। ये नाक हमर इज्जत हे, कान हमर इज्जत हे, नाक कान ला बेच डारे कि कथे, कहाँ बेचाय, तो ठोड़ी माढ़े चल। ये हमर इज्जत हे का, शरीर के सुंदरता जैसे नाक कान हरे ना, तैसने हमर जीवन के सुंदरता हे, इज्जत हरे। आदमी के पैसा चल दिस, कुछ नहीं गिस। शरीर कहूँ बिगड़ गे, एको कनिक बिगड़ गे, काबर शरीर तोरे। पर आदमी के कहूँ इज्जत बिगड़ गे ना, हाँ, तो ओकर सब कुछ बिगड़ गे, सब कुछ बिगड़ गे। अपमान ला कोनो बर्दाश्त नहीं करे भाई। मैडम मन ह फोटो से लिस, 12वीं के विदाई पार्टी रहिस हे, 12वीं के विदाई पार्टी रहिस हे, विदाई पार्टी में ग्रुपिंग फोटो, फोटो खिंचवा ले रहा रे, सबो अपन अपन घर में टांगे रहू। जीवन में सुरता रथे कि अतका कर हमन एक संग पढ़े हन, ऐसे कि नहीं का, ये मास्टर पढ़ा हे कि के। त एक झन कथे, "कइसे करो मैडम?" तहान सुरताच करके, "बेटा, जब बाढ़ जहू ना, त याद रखू, एदे मुकेश हे, जे डॉक्टर बन गे हे, एदे लाला हे, जे तबला बजाए शुरू कर दिस, एदे मयाराम हे, जे रामायण में जाथे, एदे बेदलाल हे, हे नी, जे आजकल बड़े जान ऑर्केस्ट्रा पार्टी खोले हे, हैं, स्वरमाला के नाम से, हैं, एदे फलाना हे, जे इंजीनियर हे, अउ एदे पंचराम हे, वो पंचराम नाम के टूरा घलो पूछे नहीं। एदे पंचराम हे, जे अभी छेरी चराथे। माइंड खराब हो गे पंचराम के। अउ सब झन ल इंजीनियर, डॉक्टर कहाथस, मुही ल छेरी चरवाहा कबे। अउ छेरी चराथे कि तार सब टूरा मन हाथ दीस जी। ये टूरा इतना शर्मा गे, मैडम ल किहिस, "हव, हमन बाढ़ जबो ना, तहन याद करबो मैडम, एदे हमर मैडम हे, ये अभी मर गे हे कि कब होइस।"